पंचेर पंचायत राजा भोजेरी सभा, आपण से लाखन सवा लाख गोरूरो गोरू सेवा भाया, सके दके मार नायवाड़ी याडी मर्यामा, गोरमाटी समाजेम वेगे जको जेरो नाम लेतू डिलेप काटा आवच असे राजा महाराजा योद्धा शूरवीर लढाऊ क्रांतिवीर असो वेन चलेगे जको लाखा गोर, हीरा रावण रंजा गबरू, अल्ला उद्दल, छोरी झलकारी, सामत दादा जीता भाया, हातराम बाबा धर्मी सात, वाघा लावड्या पिता पालत्या गोरा बादल, रामराव बापू, जमणी नायकण, दरगा नायकण, सामकी याडी, ये गोरमाटी समाजेर संस्कृती जगायेर काम किदो असो क्रांतिसूर्य महानायक नायक काशीनाथ नायक, ये नवण करतो यो, ये तांडेर नायक नायकण, कारभारी कारभारण, हसाबी हसाबण, नसाबी नसाबण, डाव साणो, तरुण तडफदार, लाव लष्कर, हरपणी रुपेम बेटी हमारी याडी भेन आणि समाजेन प्रबोधन करे सारू आये हमारे तिन्ही बी गावण्या इनुन सेनच म गोर शिकवाडी सोबती विजय चव्हाण सेन जय सेवालाल। मार याडियो, मार भाईयो, भेनो, सगासेण गणगोतो, मार वळख परिचय कर देरो छू। मार नाम छ विजय गोविंद चव्हाण। चव्हाण चोगोतेर माई पालत्या छू, पालत्यार माई पाचे मेरो धानावत पालत्या छू। मार तांडो छ पांगरी खुर्द, तालुका मंठा, जिल्हा जालना, मराठवाडा, महाराष्ट्र। आणि गोर शिकवाडीर माई गोरमाटी समाजेर फुल टाइमर केन काम करूच, फुल टाइमर कतो काई भी आव। तम देखो छो, देखरे छो, जाते सारू पिसा आदला देवाळ घणे काई लोक देखे हेणू। जाते सारू खेत जमीन जायदाद देवाळ घणे काई लोक देखे हेणू। जाते सारू जरसेक टाइम वेळ घडी देवाळ घणे काई लोक देखे हेणू। पण मार भाईयो, ई देशेर माई गोरमाटी राज आयी चाय, हमेन मान सन्मान मळी चाय, हमेन हक अधिकार मळी चाय। सेवालाल महाराज सपनो देखो तो, मारे गोरून गोर किराही, गोरून केसुला ने मोरे, अन गोरू गोरोट राज लायूं। उ राज लाय सारू भिया तांडो टांड फरते, मलक मलक फरते, सोतार घर दार याडी बाप नोकरी से छोडन मरेस लोक वाया करेवाळ छेचा। हानुस तांडो टांड फरते राचा, हम कती मंदिरेम एके जागे बी बेसाळे छेनी। जे तांडेम जाय वतच दन आतमगो, एखान तांडेम थाम जारो, वतच एखांदीर घर बाटी खारो तो सोजार आंगेर तांडेम जायरो। ये डिलेपेर कपडा बी भिया मार गोरमाटीर, मार सोतारो काई छेनी। जवळपास लारे एक 20-21 सालेती गोर शिकवाडी काम करती छ। तो असा बेती समाजेम परिवर्तन घडणू, समाज एक जाग आणू, लाख सक्षम बनू करता काम करायचा। कारण आज जे तमारे तांडेर माई जे मर्यामाई आडरी तम मूर्ती स्थापना किदे छो, तमार तांडेवाळेरो स्वागत छ, अभिनंदन छ। काहीतरी समाजेर माई जागृती व्हेती आरी छ, एक जाग बेसरे छो, भळरे छो, ई सेती मोट क्रांती छ। मारी याडियो, मार भाईयो, भेनो, सगासेण गणगोतो, आज काळेर गरज छ, तमाम गोरमाटी एक जाग आणू लागी, एक जाग बेसू लागी, एक जाग भळू लागी। जटास लगू तमाम गोरमाटी एक जाग आयवाळ छी, एक जाग बेसेवाळ छी, एक जाग भळेवाळ छी, दुनियार माई तमेन कोई गणालो छेनी। जो समाज एक जाग बेसच, वो समाजेर काहीतरी वाते ठरच। हम बेस्या तो काहीतरी वाते करिया, काहीतरी वाते ठराया। जुने काळेम बाप दादा बेसते ते, नायक कारभारी हसाबी नसाबी जे पंचायत लोक रे भी आव, एक जाग बेसते ते, भळते ते, जन काहीतरी वाते व्हेती ती। आज केरी काई बापेर बेटार मेळ छेनी, सासू बोडीरो मेळ छेनी, ई समाजेम जर हायनु येतो बढतो गो तो वात कुई वात। एक तो देशेर माई आवडा मोटो खेळ चालू छ। गोरमाटी समाज एक जागन आई चाय, एक जागन बेसी चाय, एक जागन भळी चाय। आपणे समाजेरे भारत देशेर माई 40% पाड मेले छ रे भिया, एक भी गोरमाटीन केरी मालम छेनी, अन कोई लेंदो छे गोरमाटीन। हमेन 40 नाम दिने काई, अजी 1000, 2000 नाम देना के काई, एक भी गोरमाटीन ये वातेती लेंदो छेनी। गोरमाटी कसो? परभाती उठेरो, बाटी खायरो, सारो दाड़ राबेरो, सांजुण आयरो, खायरो, एक दाड़ हानूज मरण डगर जायरो। गोरमाटी कसो? कत गे तो हातिया कती कोनी, काही लाय तो काहीच कोनी। ई जर परिस्थिती बडी भिया, समाजेन कोई पुचाळो छे, कोई बचाळो छे। अरे भिया, ये कुणसी जातेन, कुणसी धर्मेन, कुणसी समाजेन एकच नाम छ। ये देशेर माई 6500 जातेर छ, पछ सेन एकच नाम छ। गोरमाटीन 40 नाम कहा दिने, अन तमेन भी ये नाम मालम छेनी रे भियाव। मन को तम भियाव, मुसलमानेन मुसलमानच कच, बोतेन बोत केरे, सिखेन सिख केरे, जैन, ख्रिश्चन, लिंगायत, कोळी, माळी, धनगर, पारधी, शिकलकरी, मराठा, जे भी जे जातेर छ रे भाईयो, सेन एकच नाम छ। गोरमाटीन 40 नाम कहा दिने रे भियाव? हमेन कोई केला गोई? हमार कोई समाजेर प्रबोधन करेवाळ, हमार तांडेर कोई वाट दकाळा लोक कचा हम, ये कोई तांडे मान कोई प्रबोधन किदे रे भियाव? गोरमाटीन 40 नाम दिने रे भियाव कुणस? हम सोतान गोर काचा, हम गोरमाटी छा। भिया तुम्ही कोरी कोरी एखादी तुम्ही गोर आत करन के लागे, तुम्ही गोरमाटी आत करन के लागे। अरे महाराष्ट्रार माई कोरी कोर गोरमाटी लमानी कच। एवढी आंध्रा तेलंगणा सामू जाव रे भिया, ओत लंबडेलू कच, कर्नाटकाम जाव ओत लंबाडा कच, एवढी हरियाणा, पंजाब, दिल्ली, ओडिशा, छत्तीसगड, राजस्थानेम जाव, ओवडी गोरमाटीन भिया कदी जिप्सी केरे, कदी सुगाळी केरे, कदी बाजीगर केरे, कदी गावरिया चारी, असे जवळपास 40 नाम देना कच रे भिया। ये देशेर माई राज करती जमाते सेन मालम छ। ई ऑल इंडियारो, भारत देशेरो जर गोरमाटी एक वेगो नी, सेर याडी धणी बण सकच देशेर माई। करन तमेन हमेन एक जागा आय देनी रे भिया। आणि एक बणे देनी तमेन हमेन रे भिया। ध्यानेम रकाडी वात क्या केरो छू रे भिया। सेवालाल महाराजेर एक गोर पिटे परती सोगन खान केरो छू। जे दाड़े भारत देशेर गोरमाटी एक वेजानी, वो दाड़े देशेर प्रधानमंत्री ठराय फक्ती गोरमाटी ठरालो, ध्यानेम रकाडो। का केरो छू? तमेन मराठा लोक महाराष्ट्रेम दकाय रे भिया, भारे राज्यम छेनी। लिंगायत लोक तमेन कर्नाटकेम दकाय बहुल, थोडा थोडा कती कतीस। पण भिया दुसरे राज्यम छेनी। शीख लोक तमेन पंजाबेम दकाय, बाकीर कती छेनी। कर्नाटकेर माई कन्नडी लोक काई कच, कर्नाटकेम लिंगायत दकाय, एवढी आंध्रा तेलंगणाम जाव तो गोंडिया लोक दकाय। पण गोरमाटी समाज भिया ये तालुकाम कोनी, ये जिल्हाम कोनी, ये महाराष्ट्रेमच कोनी। भारत देशेर 29 राज्य, सात केंद्रशासित प्रदेश, 59 देशेम तम हम गोरमाटी राचा। आतरी पावर रेर बाद भी हमारो समाज कुणसे थरेन बेटो छ रे भियाव। ये समाजेन कुण क्याळो छ? ये समाजे सारू कुण प्रबोधन करिय? ये समाजेन कुण वाट वताय रे भियाव? अरे भारत देशेन स्वातंत्र्य मळन आज 74 साल वेगे छ। आज भी हमारे समाज पर दने ती दन अन्याय अत्याचार बढ़ते जा रहे। हमारे तांडेम आजा रोड छेनी, पियेन पाणी छेनी, मनक्या मरगो तो मनक्यान बाळ स्मशान भूमि छेनी। कतराक तरी दाड़ दोपेर अन्याय अत्याचार बढ़ते जा रहे। एक भी टीवीम बातमी आयनी, एक मीडियाम बातमी आयनी रे, एक न्यूजपेपरेम बातमी आयनी रे, का रे भाइयो? का ये देशेर माई हम जलम लिदे? काई चूक किदे? ये भारत देशेन स्वातंत्र्य हेगो कची भारत देश, पण मन तो वाटेनी की हमार गोरमाटी स्वातंत्र्य हेगोच करन, आजी भी वाटेनी रे भियाव। का रे? अरे देखे छो तम, 12 मिनारे माई 12-12 छोरी पर बलात्कार करन मारेरो काम किदे छ रे भाइयो। हमार सारू कोई आयनी रे। आत तमारो हमारो आमदार छेनी, तमारो हमारो खासदार छेनी, हमार कोई पार्टी छेनी, हमार कोई पक्ष छेनी, कोई तमार सारू आयेवाळ छेनी। एके मिनार माई तीन तीन छोरी पर बलात्कार करन मारे, एक भी हरामखोर दलाल, कोई लाचार मनक्या, एक भी आमदार खासदार भियाव, एक भी पार्टी पक्ष कोई रोडे पर आये कोनी, फक्त मर्दर पिला भियाव। एकमेव संदेश भिया चव्हाण, गोर सेना राष्ट्रीय अध्यक्ष, परभणी जिल्हारे माही भियाव, 30-40 हजार लोक लेताणी मोर्चा काढर भियाव। हमार आमदार खासदार कत छ, कत छ पार्टी पक्षवाळे रे भियाव, कुणसे गोदडीम जान सुते छ, ये वातेर तमेन गांभीर्य वाटेनी? अरे भिया, अबे ताणी एके मिनार वात केरो छू, एके मिनार माई तीन तीन छोरी पर बलात्कार करन मारे। हैदराबादेर माई छोरीन मारे, मुंबईर माई साकिना कान मारे, आणि अबेर 15 दने बाद परभणी जिल्हा सोनपेठ तालुका डिगोळ तांडे माई भिया, तीन कुंडी कुंडा एके छोरी पर रेप करताणी ओन काई केलाग, तू जर केनी केलागी नी, ई तार व्हिडिओ छ, हमार का रेकॉर्डिंग छ, हम सेन दिया। अतरा मजबूर किदे ओ छोरीन, अतरा मजबूर किदे छोरीन, औषध पीणू पड़ो। शेवटी भिया छोरी मरगी रे, हमार आत कोई वाली छेनी रे। जसे जंगलेर माई हाणी सस्या लायती तेर कोई वाली छेनी। ये गोरूर कोई वाली छेनी रे बडा। आज हम काई पागल हेगे कोनी? घरदार छोडन, याडी बाप छोडन। अरे, मार वय छ भिया आज 27-28 वर्ष। केन वाटच तांडरी न कणू, केन वाटच बाल बच्चा न रेणू, केन वाटच घर बंगला न रेणू भिया, केन वाटेनी रे। अरे, हम देखो भीक मांगन जरी आपण कोई भिया, जरसे 50 रुपया जरी कमायला तेणू, स्वाभिमानेती जीवन जगन खारे छा, हम मलक मलक कशेन फरेणू, कहा फररे छा रे? तमार हमार सारू कोई पार्टी पक्ष आरो छ भिया, तमेन नानकीस वात कूछू। 4 मिना रांगड एक प्रकरण गाजरो तो पूजा चव्हाणेरो। नानक्या छोरा छोरीती लेकन बुडे ठाडे डोकरी डोकरास लगू पूजा चव्हाण सेनच कळगी। पण भियाव, पेपर वगाडे की पूजा चव्हाण दखाव, न्यूज पेपर वगाडे की पूजा चव्हाण दखाव, कुणसी टीव्ही चॅनल चालू किदे, ओत पूजा चव्हाण दखाव। पण भियाव, एके मिनारे माही रे, तीन तीन छोरीन मारे, अब कोई पूजा चव्हाण दखारी कोनी छोरीन मारे जन? अब का टीव्हीम बातमी आरी कोनी, अब का मीडियाम बातमी आरी कोनी रे भियाव, अब का न्यूज पेपरेम बातमी आरी कोनी? ध्यानेम रकाडो भियाव, समाजेन कुणसे थरेम ले जान घालरे छ, समाजेन दाबेरो काम चालू छ आत, का तो समाज हनी दब्याळो छेनी, समाज घणो स्वाभिमानी मोटो छ रे। एरे सारू मार भाइयो, तमेन हमेन एक जाग आणू लागिय, हमेन वाटतो हणू, हमेन कोई तरी आयन, हमेन कोई मोटो कर जाय। ई वात हेज वाळ छेनी, तमारो सक्को भाई तमेन मोटो हेरेनी। तमेन दुसरो आत कोई द्याळो छे, हेनु कच, मांगन मळी तो भीक मळच, हक अधिकार मळेनी, रोयेती राज मळेनी, धासेती दाडो आत्मेनी रे भिया। आणि गुरु नानक भी एक वात कच, रोटी, कपड़ा, मकान कोई भी दान में देवे, लेकिन राजपाट कोई दान में न देवे। जो लेवे, नीच बदी और छीन कर लेवे। छत्ती परमेश्वर राज लागत रे भिया, आत फुकट कोई देनी। याडीरो बेटा भियाव, जटास लुगु छोरा भी रोनी नी, वटास लुगु याडी देखील दूध परायनी रे भिया, तमेन दुसरो कुण द्याळो छ आत? एरे सारू भिया सोतारवाद बणाव लागस। सोतारवाद बणाय सारू सोतार वहिवाट, धाटी संस्कृती, बोली भाषा, देव धर्म, सण तेवार, पूजा पाठ, हवेली गीत, ढावलो लेंगी, साकी साक्तर, केळाटे झमरका, जे बी काई गोरमाटी वाते छ, टोटल पक्की करणू लागच। आणि देशे माईर हिस्सो राज सत्ता कतो छ भाईयो, आर्थिक, धार्मिक, सांस्कृतिक, भाषिक, राजकीय, शैक्षणिक, वैचारिक, साहित्यिक, संघटनात्मक, ये शेरे माई हिस्सो मळू लागच, ओन राज कच। हमार गोरमाटीन राज कळो कोनती। हम केरे छा नी गोरमाटी, कधी कधी हमार गावणा बी केना कच गोरमाटी केसु ला नाही मरगो कच। गोरमाटी राज आगो कच। राज कळी वात हमेन, राज केन कच र भिया। राज कतो मालकी, राज कतो हुकूमत, राज कतो सत्ता, राज कतो गचप वात रखाणू, केनी न कळे देणो। अन राज कतो भाईयो, ये देशेर माई म अबाल के लागो, आर्थिक, धार्मिक, सांस्कृतिक, भाषिक, राजकीय, शैक्षणिक, वैचारिक, साहित्यिक, संघटनात्मक से वातेम हिस्सो मळू लागच, ओन राज कच रे भाईयो। हमार भेजेम एकच वात छ, फक्त राजकारण। राजकारण बी ओर माई हिस्सो छ, पण भिया निस्त राजकारणती सेज वात वेनी। आंगाडी ये बाकीर से वाते पक्की लागच। हानू जर हम विचार किदे, जर राज आगो के दिने, तमारो पुसद तालुका महाराष्ट्रेन दीदी मुख्यमंत्री दिनो, वसंतराव नाईक 11.5 साल मुख्यमंत्री रो छ, सुधाकरराव नाईक 3 साल रो, कहा गोरमाटी साटा तोड़ रो, कहा गोरमाटी भाटा फोड़ रो, कहा गोरमाटी मुंबई पुणा जान बिल्डिंग हेट मर रो छ? एरो कारण ढूंढे भिया। हमेन जर वाटच नी, हमार 11.5 साल मुख्यमंत्री वेगो, सुधाकरराव 3 साल रेगो रे भिया, येन राज केने, तो ध्यानेम रखाडो, संविधान हानू कच, जिसकी जितनी संख्या भारी, उसकी उतनी हिस्सेदारी। हम जर देशेर माई 9 टक्का छा, 9 टक्का हसाबेती तमारो हिस्सो काई मळो? देखो राज कतो काई। आर्थिक, आर्थिक कतो भिया पिसा, पिसा आदलार माई कतरा गोरमाटी श्रीमंत छ रे भिया। जर गोरमाटी श्रीमंत रेते तो साटा भाटान जातेच कोनी। 1 टक्का बी लोक हमार पिसाम श्रीमंत छेनी, ई तमारो राज, ई तमारो हिस्सो। दुसरो हिस्सो छ रे भिया हमारो एज्युकेशन, लखणी शिक्षण। भारत देशेम गोरमाटी कलेक्टर कतरा रेणू, हमार SP कतरा रेणू, हमार हायकोर्टेम जज कतरा रेणू, हमेन 450 कलेक्टर लागच, आणि हमार गोरमाटी 20-25 कलेक्टर छ रे भिया। आगो राज तमारो? ई बी हिस्सो छ क छेई? येन बी हिस्सो कच। 3 नंबर हिस्सो हमारो धार्मिक, कतो सोतार देव पक्को चाय, मुसलमान एकच अल्लान धोकच, बौद्ध एकच गौतम बुद्धेन मानच, शीख एकच गुरु नानकेन मानच, ख्रिश्चन एकच येसून मानच। गोरमाटी बी सोतारो देव पक्को करणू लागिय, एन बी हिस्सो कच, एन बी राज कच रे भिया। आज एक हिस्सो हमारो बिजनेस, पुसद तालुकार माई 150 जवळपास तांड छ रे भिया। कतरा गोरमाटीरी कपडारी दकान छ मोटी, फॅक्टरी, होलसेल? कतरा गोरमाटीरी सोनेरी दकान छ मोटी, हमारे होलसेल छ कोई? एन राज कच, एन बी हिस्सो कच रे भिया, ई बी छेनी। साहित्य कतो हमार इतिहास, इतिहास लिखेवाळ बी कोई छेनी रे भिया। सांस्कृतिक कतो सोतार वात हमार गोरमाटी वाया गोरमाटी पद्धतेम हेरेच काई, हमार सब वाते से टिकन छ काई, ये कुणसी वाते पक्की छेनी, तो येन राज केने रे भाईयो। सेवा भाया के लागो तो, मारे गोरून गोर केराई, गोरून केसु ला नी मोरे, अन गोरू गोरमाट राज लाई के लागो तो, तो हानूती राज मळेनी। येरे सारू मारा भाईयो, ये सेवा तत्व मेन हानू पक्के करणू लागिय, येरे सारू मारा भाईयो, गोर शिकवाडी गोर शनी काम करतीस। कैक लोकून आचो वाटरोच, कैकेन बला वाटरोच, वाटेवाळोच, साहजिक छ, तमार बी चूक छेनी, का तो आतेती लार तमेन कोई के लागोच कोनी नी बापू, तमार बी चूक छेनी। हम तांडे तांडेम जावाचा रे भिया, हमेन घणे लोक कच, काई कच, तम काई बी करो रे, गोरमाटी एकी वेनी, तम काई बी करो कच, गोरमाटी एकी वेनी। मन एखांदीर नाम को, एखांदी मनक्यार नाम केदो की ई मनक्या अतरा गोरमाटी सारू काम किदो, ई आर्थिकेप किदो, धार्मिकेप किदो, सांस्कृतिकेप किदो, राजकीयेप किदो, एखांदी मनक्यार नाम केना कर भिया। आजेती स्टेजे परती जातेर काम करे छोड दो आजेती। अन जात बी छोडन चल जाओ तर भिया गोरमाटी मन को, ई मनक्या एर सारू काम किदो छ गोर शिकवाडी छोडन। केना को भिया एखांदीर मन केर तरी। आणि हम कचा गोरमाटी एकी वेनी, हम डायरेक्ट केदाचा नी, काई मुसलमान लोकुर एकी छ र भडा, काई बौद्ध लोकुर एकी छ भिया। मुसलमान लोकुर एकी छ तमेन मालाम, हमेन मालाम। बौद्ध लोकुर एकी छ तमेन मालाम, हमेन मालाम, पण एकी का छ विचार किदे, ये 1350, 1450 ग्रामेर भेजेन कने कामेन लगाय, ओनूर एकी का छ, हमार एकी का छेनी? काई वो लोकुन 5-10 मातोस, क मुसलमानेन मोठो मातोस अन हमार नानक्या असोस, काई फरक काई? काई मुसलमानेन काटे तो काई हरो लोई निकळच का? बौद्धेन काटे तो काई निळो लोई निकळिय, गोरमाटीन काटे तो काई धोळो लोई निकळिय? पण वो लोकुर एकी का छ उदाहरण करन केरूच, तमेन वात समजी चाय करन। भिया मुसलमान लोक काई करच देखो, मुसलमान लोक दनेर माई एक जाग तीन वेळा बेसच ओर जाते सारू, धर्मे सारू, समेज सारू। एकच देवेन मानच, ओर नाम छ अल्ला। आणि भिया एकच मंदिरेर माई जावच, ओर मंदिर छ मस्जिद। आणि ओरो ग्रंथ छ कुरान, बाकी रेती कोई लेणो देणो छेनी, एक बी कुणसी 33 कोटी देवेन मानेनी। आणि आजी काई वेगो तो चालिय, सकरवारे सकरवारे एक जाग आवच, बेसच, भळच, ओर जातेर धर्मेर अंग कु बढिय, समाजेम कु परिवर्तन घडिय, ये वात कच, दिल्लीन काई चाडरो, गल्लीन काई चाडरो, एक एक मिनिटेम खल करच रे भाईयो, करन ओ समाजेर एकी छ। 3 नंबरे जात छ बौद्ध लोक, ओ बी एक देवेन मानच, ओर नाम छ गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ओनूर मंदिर छ विहार, ओनूर भिया ग्रंथ छ, ओनूर ग्रंथ छ त्रिपिटक, आणि ओ बी लोक बधवार बधवार रेग्युलर बेसते रच रे भिया, करन ओनूर जातेम एकीस। 3 नंबरे जात छ ख्रिश्चन लोक, ओ बी एक देवेन मानच, ओर नाम छ येसू, ओनूर मंदिर छ चर्च, ओनूर ग्रंथ छ बायबल, ओ बी लोक एक जाग बेसच भळच रे भिया, बाकी एक बी देवेन मानेनी, आणि ओ बी लोक आजी काही वेगो तो चाले, दितवारे दितवारे एक जाग आवच, बेसच भळच, करन समाजेम एकीस। आजी 4 नंबरे आजी एक जात छ रे भिया, शीख लोक सरदार जे माते पगडी बांधन रच। ओ बी लोक एक देवेन मानच, ओर नाम छ गुरु नानक, गुरु गोविंद सिंग, ओनुरा मंदिर छ गुरुद्वारा, ओनुरा ग्रंथ छ गुरु ग्रंथ साहिब, ओ बी लोक रोजे रोज तो बेसरेच बेसरे भिया, अन आजी काय वेगो तो चालिय, वरस्पतेर वरस्पत एक जाग आवच, बेसच, भळच, करन समाजेर एकी छ, करन शीख लोक काय किदे भिया, आंगडीप मोजे अतरा बी जात छे भेन, फक्त पंजाबेन छ। अमृतसरेन पंजाबेन सोनेरो मंदिर बांध मेले छ, ओनुरो सोनेरो गुरुद्वारा। हम ये देशेर माई 13 कोटी गोरमाटी छा, हमार पोरी आगड कतरा जळजळ करोच, ई सेन मालम छ। वो जो आंगडीप मोजे अतरा बी छे, ओनुरो मंदिर गुरुद्वारा सोनेती जळजळ करोच। वतराज कोनी, मराठवाडार माई नांदेड जिल्हा छ रे भिया। नांदेड जिल्हार माई शीख लोक रच, ओनुर गुरुद्वारा कतो ओनुर मंदिर छ। वोत जान देखो, रोजेर भिया 50-50 हजार लोकून रोजेर फुकट बाटी खरावच। वोत आमदार गो, खासदार गो, मुख्यमंत्री कवडाई जाय दो, हायनु हेट बसारच, अन हायनुत हात करन लगावच अन उपरेती बाटी फेकावच। ओर मंदिरेम जर जायच, वघाडे मातेरो जाय देनी, माथे पर बांधनच जाव लागच। तू मुख्यमंत्री हीस तो तारो घर हीस, तू कलेक्टर हीस तो तारे घर हीस, तू कवडाई मायकाला पिसाळो हीस तो तारे घर हीस। या त आईची तो सारको छी। तो भियाव, ये समाजेरे धर्मेरी ये वाते पक्की छ। जू हम केरे छा नी गोरमाटीरी एकी वेनी, तो गोरमाटीर काई पक्को छ को भेन? गोरमाटीर एक देव पक्को छ काई? गोरमाटीरो दन छ भिया मंगळवार, मंगळवारे मंगळवार बाप जलेम गोरमाटी कनाई भोग लगाय, भोग कु लगारो, कना लगारो, कहा लगारो, कसेन लगारो, कतराकेन मालम छ रे भिया हमेन? गोरमाटी छ कोई देव धरम फायनल? अरे भिया, धानेम रखाडो सेवालाल हाजर सोगन खान केरोच, ई जर परिस्थिती चाली, आयवाळे 20 सालेर माई गोरमाटी करन स्वतःन गोर केळो छेनी। कहा? एवढी मध्य प्रदेशम गेते रे भिया, एवढी मध्य प्रदेशम जान देखो, ओवडीर 1200 तांड गोरमाटीन मुसलमान बणगे, एवढी हरियाणा, पंजाब, दिल्ली साम जाओ, ओवडीर गोरमाटी शीख बणगे छा, एवढी आंध्रा, तेलंगाणा, कर्नाटकाम जाओ, काही गोरमाटी ख्रिश्चन बणगे छा, ओनूर याडी धणी कच येसू करते फारेस। सेवालाल महाराज सपनो देखो, मारे गुरुन गोर केराई, गोरुन केसुलाने मोराई, अन गुरु गोरट राज लाई। हानुती तमारो सपनो पुराळोस, कते ते रे भिया। आणि गोरमाटी काई कच? भारत राजेर गोरमाटी अलग अलग धर्मेम जारे, महाराष्ट्रार गोरमाटीन कुणसी बेमारी लागी रे भिया? महाराष्ट्रार कस सदेर छ क? महाराष्ट्रार बेमारी कुणसी लागी? कोई आसारामी, कोई निरंकारी, कोई रामसरणी, कोई स्वाध्यायी, कोई मानभव पंथी, कोई शिर्डी वाळो, कोई पंढरी वाळो, कोई शेगामी वाळो, कोई टकल्या लार, कोई टकली लार, कोई बाबा लार, कोई बाबी लार, सत्यानाश करनाके सारी समाजेरो। गोरमाटीन 33 कोटी देव कम पडे मेलेस। अन गोरमाटीच काई कच? देव तो से सारखेच। हम कोनी केरे छा पच। देव से सारखेच छ नी। जे लोक केते होणार भिया देव से सारखेच। तमारम जर हिम्मत छ, तमारम जर धमक छ, कोरी कोरेन बी जान को रे भिया। हमारो बी सेवालाल महाराज तार गामे मंदिर बांध चाल। 33 कोटी देव मारो सेवालाल छेनी। का बांधे? ओनु घरेम फोटो तो लगाड कोन? ओनुन को रामराव महाराज तमार गामे मंदिर बांधो करन। का करेन रे भिया? वो मुसलमान लोक पागल छ, वो तो एक देवेन मानरेस। ओनुन काई भेजो छी सा? तमार बाजून आता बौद्ध लोक रच नी, ओनुन जान को बेन। वो का बाकीर देवेन मानरे भिया? वो काई भुके मरे छ काई? ध्यानेम रखाळो। जेर बाप मोटो छ नी, ओर बेट बेटान आता आयतो मान पान मळच। अरे हमार बापेर जीवेन डाग छेनी, हमेन खरो सेवा भायाच कळो कोनी। अरे भिया, तम जतराई रामायण, महाभारत, शास्त्र, पुराण काई काई से वाचन देखलो, म बी भजन करी छु, म बी गावण्यो छु, म से देख मेलू छु, मन से मालम छ। पण ए धरती रूपी टप एकमेव असो बाप छ रे भिया, उ सेवालाल महाराज, एक रामराव महाराज भिया, जेर जीवेन डाग छेनी रे भिया। तम रामायण देखो, कसेन घडोन, का घडोन, केपरेन घडो। तम महाभारत देखो, का घडो, कसेन घडोन, कतरा गोरमाटीर फायदो हियो। पण सेवालाल महाराज जना काम करे निकळो रे भिया, जातेरो ओर याडी केरी धर्मणी सेव्या, कतराक दन कुंवारो रियाळो छी, विया करली तन गोरमाटी काई देलो। या, जेमातीन मोठीच मारी याडी लागच, जेमातीन नानकीच मारी भेन लागच, या म विया करू तो केरे सोबत करू? मन कोर गोर भाया भाया कच, म केरे सोबत वाया करू? अरे तमार हमार सारू सेवालाल महाराज अक्का जिंदगी बर्बाद करन डगर गो रे। कनाई कनाई भी आत रिसाव छ हमेन, सेवालाल महाराज चुकीती गोरमाटी मागो का छा हम। कहा? अरे जर दुसरे जातेम सेवा भा जन्म तो सोनेर पुतळा रेते रे भिया। का तो आते त्यांग कायाळो छी, फक्त सेवा भा केमेलोस। भारत देशमा असो एक बी देव छेनी की आंगेरी काई घटना घडेवाळ जो केवाळोस करन। फक्त सेवा भाया केलागो रे भिया, पण हमेन सेवा भाया कळो कोनी रे। आणि भिया हम गोरमाटी काई कचा? सेवाभाया सेनच कळगो। केरे संतम, सेवाभाया सेन कळगो। एवढी हरियाणा, पंजाब, दिल्ली सामू जारे भिया गोरमाटीन सेवाभाया मालम छ काई? अरे ये औरंगाबादेर आजूबाजूर तांडेम जान देखलो, वतराज कोनी। एवढी खानदेश पट्टाम नंदुरबार, धुळे, जळगाव सामू जाओ, ओवढीर गोरमाटीन सेवाभाया मालम छेनी। विचार करो भिया, आणि हम केरे छा सेवाभाया सेन कळगो। अरे, यात जर मुसलमान लोक हेणू, ओर आला आत बी मालम छ देव, पाकिस्तानेम बी आला देव मालम। आतेर बौद्ध लोक जर हेणू, आत ओर गौतम बुद्ध मालम छ, ओत बी मालम छ। आत जर ख्रिश्चन लोक हेणू, आत येसू मालम छ, ओत बी मालम छ रे भिया। पछ जर सेवाभायान मोटो करेर हेणू, ई दुसरो मोटो कर सकत भिया कोई? म का केरो छु की हमार देव धर्म मोटे व्हाई चावछ। एरे सारू मार भाईयो, अबे तम देखरे ते 2 सालेती उघडा तमाशा आपणे जाते समाजेम चालरो तो। तम सवेन देखेच, का तो भिया ई भजन करी जे आवडा मोठो मनक्या छ, भजन करी गावणी आई। ई समाजेम सेती मोटो क्रांती घडाळो, परिवर्तनवादी घडाळो छ। का तो म जर आज 10-20 मिनिट भाषण बढा नाको, तम बोर हे जान पछ एक एक घरेन जायन लग जाय। पण हमारे अभी तीनी गावणे आमेले छ। ये सारी रात बी जर परभाती 4 वाजे लोक बोलेन, तम एकही लोक उठ सकोनी। का तो संगीतेम ओतरी ताकद छ आणि भजनिया लोकून बी पिसा देन लोक बलावच रे। ओन जको भंडारे बलाल, तेरावीन बलाल, पुण्यतिथीन बलाल, घरेर वास्तु शांतीन बलाल, एखादी वाढदिवसेन बलाल, जत छेनी वत बलाल छा। पछ समाजेन कुणसे तरार प्रबोधन व्हाई चावछ? तम देखरे ते 2 सालेरो काई चालरो तो। एक क्लिप आहे रे भिया, 8 दनेर आंगडी जे खेळ पंगायचो से मच किदो छी मुकाबलारो। 8 दनेर आंगडी एक क्लिप आवगे रे भिया, 1 वर्षेर आंगडी एक व्हिडिओ क्लिप घालो तो ई मुकाबला बंद करो, ई उघडा तमाशा बंद करो। का तो ये आस्ता आता हेटर थरेन जान बोडते रे भिया। ये तांडेम हमारी याडी भेन सांभळरी छ आब, हमारी एक कुंवारी छोरी सांभळरी छ। येनुन काई समजावाच रे भिया तमाम। फक्त ये के भजन करीर कपडा काढेर रेगे ते रे भिया, बाकी टोटल जे छे वाते बोलरे ते, तम से साक्षीम छो, तम बी सांभळ मेले छो। ई परिस्थिती आवगी ती समाजेर माई भिया। उघडा तमाशा कुणसे समाजेम चालछ, तम देख सको छो, को काई कररे छ, कु कररे छ। पण मार भाईयो, आणि वो दन एक 8 दन क्लिप आई, मार भेजेन तडक खागे रे भिया, मको काई वेगो तो चालिया, कटगे तरी चालिया, पण मुकाबला एक दन बंद करे बगर राखोनी। एक तो हम तरी जेलेम जाणे तो येनुन जेलेम घाले बगर रेवाळ छेनी। का? राम राम मार तमेन ई वात शिका, सेवालाल मार तमेन ईज वात शिका काई? अरे बोलेवाळ बी बेअकली, सांभळेवाळ बी नालायक लोक छ रे भिया। रीस आई चाव तमेन बी, एर सारू म बी रीसेती बोलरो छु। का? अरे समाजेम कुणसे थरेन जारेस, हमार तीन तीन छोरी बलात्कार करन मार सकच। एरे सारू तमार लोई मर मेलोच, तमारो स्वाभिमान मर मेलोच काई रे भिया? एरे सारू तमेन कुण जगायवाळोच? आज प्रबोधन येर गरज छ, तांडेम जान प्रबोधन ये वाते करी चाय हम लोग। तो भिया मन एक क्लिप आवगी, म जको काई किदो आंगाडी क्लिप व्हायरल किदो चार एवढी, मको ई देखो महाराज असे भजन करे असे बोलरे छ। ओर बाद जतराई मुकाबला करच नी म सो लिस्ट बणायो। आणि टोटल जवळपास 4000 छपक्या म्हणून सेंड किदो। येनुन पूछो, तांडेम आयदेर छेनी तम भजन करे छो, कहा करे छो? एक एक महाराजेन 500, 700, 800 फोन गे तर भिया। अब कालेन पोर्या गडेन, ओतेती से महाराज लोकुन बी ओतेती सोगन घाले छा, ध्यानेम रकाडो, तांडेवाळ बी मुकाबला बलाय सारू बोलेर छेनी, महाराज लोक बी बोलेवाळे छेनी, अन जर बोलेच, सेवालाल महाराज के लागो तो माने जेन मनाव नतर भुंगळ्यारो सोटा लेन आव, लातो के बहुत बातो सेने मानते कच, अन भुंगळ्यारो सोटा काढे बगर बी रेवाळ छेनी रे भिया। कलमे सहित के देरो छु, 295 अ कलम लागच एन पर, का तो धर्मेर विरुद्धेम बोलरे छ, ई वात तम हम कर सकाचा रे भिया। म एक मेसेज पर जवळपास कतराक न फोन आय छु, महाराज लोकुन मालम छ, हम एक आंगळी बी उच जर करना के, हमारे वतरी ताकत बी हम काही बी कर सकाचा। जाते सारू, समाजे सारू केरे छा, हम केनी नानक्यान मोठो करेन, मोठे नानक्या करे सारू कोनी निकळे, जिंदगी ओर सारू बर्बाद कर निकळे कोनी। हमार जात, हमार समाज, हमारो धर्म मोटो ही चा, ई काम कर निकळे चा रे भिया। एरे सारू डबल केरो छु, हमारे तिन्ही बी गावणे आमेले छ मार भाईयो, मुकाबला फुकाबला छोड रे, पिसार लार काई छेनी। अरे पिसा तो भिकारी कमावच, वो परती धार तांडेर भारती जर भिकारी पिसा मांगतो आहे नी, ये तांडेर कोपरा लगू जर गे तो 2-3 हजार कमान झल जावचु। पिसा कोई कमा सकचा, पण समाजेन देखो, भजन्या कन अतरी कला छ। अरे सेवा भाया, तमेन कला दे मेलो छ रो बडा भजन करीन। तमेन कला दे मेलो छ, तमेन पिसा देन लोक बलारे छ। अरे पण हमेन न बलाता, ये जातेर काम करसर भी हम घरदार छोडे रे। हमेन न बलाता हम तांडेम आवचा, हम भूके सोरे, कदी तरसे सोरे, हमेन पिसा देरे न देरे, हमेन कोई गाळी देरे, आचो भला केरे, पण तर भी हम काम करे छा। कहा कोई कच भा, हमार कई कार्यकर्ता केना कच भ्या, आपणो समाज कना सुधरेन, घणो भांडस बडा काई कच। अरे समाज असोच करन तो घरदार छोडे छा नी हम। समाज जर असो रे तो हम कशीन घरदार छोड्यावाळ रा? समाज असोच, पण मार भाईयो, टाइम लागच सदरेन। सेवा भाया कच, धीरे लो, धीरे तिलो, हर वात घड सकच, ओन घडावळ लागच। मार भाईयो, बोले श्री घणी वात म सार रात बी जर बोलो नी, मारी वाते खुटेवाळ छी। अब तमार दसेक भजन बी तमेन सांभळेर छ, एरे सारू ध्याने आजी काई तमार बी तांडेर गावण्या छ, तमार कन इतिहास हमेन बी मालम छ। हरेक तालुकान, हरेक जिल्हान आपण प्रशिक्षण शिबिर लेवाचा, केडर कॅम्प कतो तमेन इतिहास मालम छेनी, हम तमेन इतिहास दाचा, हम विषय देना काचा, विषय तमार स्टाईलेम तमेन जसो भजन काढता जसो काढो, जसो तमेन बोलेन। आज व्यसन समाजेम बढरी छ, आज हुंडाबंदीर गरज छ, आज शिक्षणेर गरज छ, समाज एकीकरणेर गरज छ, आज मारवाडीन कोरी कोरेन गोरमाटीर छोरी वेचरे छ, अशी घणी काही वाते छ रे भिया। ये विषय पर तम बोलते जाओ आणि जरूर आपणे बी समाजेम क्रांती घडेवाळ छ। आणि आते त्यांग हमार हरेक तांडेम छपच्याबर छ। आप काई काई कररे छ मुकाबला, कालेन एक जाकत को मुकाबला हेच, आबो जको यूट्यूब छोडरे कोनी, पण हमार कार्यकर्ता हरेक तांडेम छ। अन कालेनो बापू टीव्ही दिनेश काई छू, उसे चारी वडी मार व्हिडिओ नाकमेलो छ, अन हमार कन नंबर आज वाळ छ, जेलेम घाले बगर हम रेवाळ छेनी, का तो ई जातेर विरुद्धेम काम चालरो छ, समाजेर विरुद्धेम काम चालरो छ, धर्मेर विरुद्धेम काम चालरो छ। ई हमार स्वतः सारू कोनी, ई हमार याडी भेने बेटी छ, हमार नायक कारभारी डायसाणे लोक बेटे छ, ई तमार सारू कररे छ रे भिया। कहीक लोकुन आछो लागरो हणू, कही केन बला लागरो हणू। आबे दोई तीन गावण्या बोलरे छ, दी चार लोकुर तो शेक वाटरो छ, कनासी एकमेकेन खिचे, कनासी एकमेकेन खिचे। तमेन कतरा 4-5 लाख मळवाळ छ। ध्यानेम रकाडो रे भिया, जे तांडेम आतेती लार मुकाबला मेले छ नी, वो तांडेरी छोरी धा दासन जावे, ध्यानेम रकाडो। का तो असे थरेर हेटे थरेन जान लोक बोल मेले छ, कडेर हेटे जाजान बोल मेले छ। अन मार भाईयो, तम देखरे छो भजन करी काई काई से क्लिप आवगी छ, हमार कन आजी घणी व्हिडिओ क्लिप बी आ मेली छ, घणी काई वाते छ। तो येरे सारू आब सबज वाते करन निकळ पडेचा। येरे सारू मार भाईयो, गावण्यान डबल केरो छु, हात जोडन केरो छु मार भाईयो, आते त्यांग आपण असो बंद करा, तम आपण गोर शिकवाडी माई ये सिस्टीमेती जोडन काम करा। तमेन रोजेर तारीख म स्वतः दूचू, का तो म बी गावण्या छू, मन रोज बलावच भजनेन, पण मारो जाणो नी, का तो मन ऑल इंडियार माई फरेर छ, मन हिंडेर छ, हमारी तारीख तमार सामू रेवाळ छ। अब आजेती जको आपण सामका याडी बसार नाकेचा। 9 दन भिया, 9 दन बी कार्यक्रम तमार लागे लुगाय रच। लारस सेवा भायार सप्ताह बसारे होते बी कार्यक्रम तमार चालू रच। आपण सिस्टीमेती काम करा, आतेती लार वेगो, छोडदा काई विषय छेनी, हमेन बी काई आछो बलावरो काई वाटेनी। हमेन ये वातेम खुश छा हम, तम तमार चूक मान्य कर लिदे, अन ध्यानेम रकाड भिया, चूक मान्य करेन बी घणो मोटो कळजो लागच भेना। नाहीतर कैक लोक रेटते रच। पण ये आपण गावण्या ध्यानेम रकाडो, स्वतः महाराज बी केर छेनी, गोरमाटीम गावण्या रच, का तो तमच केलाग, गावण्यारी लाज बचावेस आई वाळा, कचो कोनी? आपण आरत वतारे, हुबे गावण्यारी आरत उतरे, कुळे तारण, हन केला काई, हुबे महाराजेरी आरत उतरे, हन केला काई? गोरमाटीम गावण्या रच, महाराज छेनी, महाराज कतो काई, महाप्लस राज जो राजगादी बेटचो ओन महाराज कच। अब आपणे श्री बी महाराज हेगे, सेवालाल महाराज हेगो, शिवाजी महाराज हेगो, रामराव महाराज हेगो, पण हम काई एकच पुला येर हे काय रे भिया? तो गोरमाटी आपण भजन्या छेनी, तो स्वतःन गावण्या समजेरो न गावण्या केरो, अन हम जक महाराज केते, पण सेवा भायार तम खांदेन खांदो लगान बेसगे जु वात वेरीच, एरे सारू महाप्लस राज तमेन हमेन बी समजीचा, आते ते हंगाम गावण्या कीचा, कारण मार भाईयो, जातू जातू एक वात केन जाळो छू याडियो बापुओ, देखो, तमार जिंदगी आता कोई बदलाळो छे। तब तमार जिंदगी कोई महाराज, साधु, संत, लीडर, पुजारी, आमदार, खासदार कोई बदलाळो छेनी। तमार जिंदगी कोई बदला सकच याडियो बापो, जे बेट बेटा जन्मेल छो, वो बेट बेटा शाळा शिकाव। एरे सोई दुसरो गोरमाटीन कोई पर्याय छे भिया, कोई पर्याय छेनी। अरे भिया विचार करो, दुसरो तमेन कोई मोटो द्याव छेनी। तमार एक भी छोरा नोकरी लागो और तीन पीढ़ी ऐशेम जावच रे भिया। और तीन पीढ़ी बेसन खावच, एरे सारू साटा तोडा भाटा फोडो सल घालो रे भिया। तमार बेट बेटा शाळा शिकाव रे। कहा तो देखो, ये महाराष्ट्रेम भी आपणेन आरक्षण छेनी। पण एक वसंतराव नायक तमार हमार समाजेम जन्मेन आयो आणि आतेती भिया, काय कच आपण पुसदेती आवडी शाळा चालू किदो आणि समाजेम हाणी हाणी वात बढती की 450 आश्रम शाळा वसंतराव नायक दिनो। करन तमेन हमेन कतीतरी शिक्षण कळो, पण भिया आज भी हमारो समाज शिक्षण साम बढरो कोनी। एरे सारू याडियो बापू काई करो, आब तो 2 सालेती शाळा बंद छ। आणि आजी भी मन वाटच आब, आबी दवाळी वेगी, आजी लॉकडाऊन लाग सकच, तिसर लाट आरीच। एरे सारू तमार बेट बेटा पर ध्यान रखाडो, हायनू कच रे भिया। जेर बेट बेटा लायक निकळच ओर याडी बापेर इज्जत होच, जेर बेट बेटा नालायक जन्मच ओर याडी बापेर बेइज्जत होच। तम ठराव तमार बेट बेटा कसे वेचाव। शेजारीरो काई करो सम ध्यान देर छेनी। तांडेम काई चाळो ध्यान देर छेनी, तमार औलाद स्वतःर मोठे जाणू, बस येमई समाज परिवर्तन हे जावच। एरे सारू मार भाईयो, जे वात कोई किदे कोनी, वसंतराव नायकेर बाद भिया, गोर शिकवाडी गोर सेनावडीती, ये महाराष्ट्र माई पाच पाच जागे हम रायसीना स्टडी सर्कल खोल मेलचा। रायसीना स्टडी सर्कल कतो काई, जत पोलीस, तलाठी, SP, collector बनच, जेर बाप गरीब छ, बेटी बेटा हुशार छ, वसे बेट बेटान हम शिकारेचा। आबे स्थानी भिया 70-75 छपचा भरून हम नोकरीन लगा नाके। एक औरंगाबाद छ, एक लातूर छ, एक किनवट छ, एक अमरावतीन, अन आता वाशिमेन 13.5 लाख रुपयार भिया जागा लिदेचा, समाजवरती पिसा गोळा किदे आणि वत तीन मजली बिल्डिंगेरो काम करेवाचा। हमारो छोरा डगरगो तो मोटो ऑफिसर, मोटो साहेबच बनन होटो आई चावच, ई भी करे निकळेचा। का तो गोरमाटी शिक्षणेर पगेती लार छ। एरे सारू मार भाईयो काई करो, तमार बेट बेटान शाळा शिकाव। आ देखो रे भिया, वसंतराव नायक आवडा मोठे महाराष्ट्रेम काम किदो नी, पण वसंतराव नायकेन लोक संपा नाके, हमेन कळेनी। अरे भिया देखो, वसंतराव नायक आवडा मोठो काम करेर बाद हम मराठवाडा लोक का छा रे भिया? एवढी सेवा भाया वाशिमेर माई, वसंतराव नायक यवतमाळ जिल्हार माई। हम जर वरती एवढी आवगे, हमेन एवढी घरी साम जर फोन आय, कतो छो रे पुसदेन, हमार साम पुसदेन केनी कोनी छाती फुगता, बापू पुसदेन चलेगे तम, वसंतराव नायकेर तालुकाम जामेल तम, पोऱ्या गडेन छा, बापू तम सेवा भायार साम जा, म्हणजे हमेन अतरा उत्सुकता वाटच। पण आता जर पोऱ्या गडेन देखली रे भिया, माथेन भाटाती लेन मातो फोडलेन वाटच पोऱ्या गड देखन। गवली तांडेप जर डगरगे, अरे एखादी मोठो होतरो पहाड वठालेन माथे पटकलेन वाटच। जे वसंतराव नायक ये महाराष्ट्रेन सुजलाम सुफलाम करेरो काम किदो। येर सरीको मुख्यमंत्री महाराष्ट्रेम मळेवाळो छेनी, आंगाई हाळो छेनी, लारे हे कोनी रे भिया। अरे भिया, आवडा मोठो दुष्काळ पडो, दुष्काळेम वाचा पडो, आता शिक्षणेर हेणू, आता पाणीर प्रश्न, जतरी बी काई वाते छेनी, वसंतराव नायक किदो रे भिया। पण आवडा मोठो काम करेर बाद गवली तांडो तम सेवेन जान देखलो रे, आवडा को पुतळा बनमेल छ वसंतराव नायकेरो भिया। कने वाटीनी तमेन अशी वातेर। अरे महाराष्ट्रेरो पहिलो मुख्यमंत्री बणो यशवंतराव चव्हाण, कराड मतदारसंघ छ रे भिया, ओरो भव्य दिव्य पुतळा छ, 30-40 लोक हातच छ। यशवंतराव चव्हाण आता खातो होतो, आता सोतो होतो, आता रेतो होतो, आता बेसतो होतो, किये सारू छ? हमार नायकडार काई सुनी गवली पडी छ रे भिया, गवलीर माई काई छ रे आस? हमार नायकी कत चलेगी? आवडा को पुतळा हमार नायकडार बांध मेले छ। हमार गवली कशी गी छ रे भिया आज? अजून एक तारी नायकी चाली रावंडेना, तारी गवली तारी हवेली वस पडी तांडेमा, लोक यावा केरेच धुंडे नानी रे। वस पडी तारी मुंबई दिल्ली, केरे हात दे गोरूरी किल्ली। कोई मानेनी, कोई सांभळेनी, तू याजो भांडेना। याजो नायका तारी नायकी चाली रावंडेना। तारी गवली तारी हवेली वस पडी तांडेमा। हम यावा केरेच धुंडे नानी रे। 11 वर्ष बेटो सत्ता प जाना, एवरीती गंगा पण कळ कोनी सेना। काई कळेनी, कोई सांभळेनी, तू याजो भांडेना। तारी गवली तारी हवेली वस पडी तांडेमा। लोक यावा केरेच धुंडे नानी रे। गोरा माटी नासिका जोरे धडा, हे कोरी कोरेर वठारेच जोडा। काई कळेनी, कोई सांभळेनी, तू याजो भांडेना। हे अजून नायका तारी नायकी चाली रावंडेना। तारी गवली तारी हवेली वस पडी तांडेमा। लोक यावा केरेच धुंडे नानी रे। देखो मार भाइयो, हमार गवली कस पडी छ रे। अरे ध्यानेम रकाड रे भिया, सोतार वारस चलाय सारू वसंतराव नायक बी दी लाल पैदा किदो। एक मुंबई माई मरोच न एक दुसरे अमेरिका देशेम जान मरोच। पण कालेन गोपीनाथ मुंडे मरगो रे भिया, ई वात समजन लेर, ध्यानेम रकाडो। कालेन गोपीनाथ मुंडे मरगो और कुंडी पंकजा मुंडे आंगाडी नाम लगाती ती पंकजा पालवे, जे दाड बाप मरगो रे भिया, और वारस आंग चलाय सारू पंकजा पालवे कच, म आतेती आंग पंकजा पालवे छेनी, तो म पंकजा मुंडे छु, का तो बापेर वारस चलाय सारू। हमारो नायकडारो कुण वारस चलारो छ, तम सब जाणकार लोक छो, तम तो पुसद नगरी वाळ लोक छो रे भाइयो, येरे सारू समजन लारे। सेवालाल महाराज के लागो, जाणजो, छाणजो, पछच मानजो, करन मार भाइयो जाणे छाणेर गरज छ। आज तमेन हमेन जर सेवालाल महाराज सपनो पूरो करेर छ, तो काशीनाथ नायकेर विचार लेताणी प्राध्यापक संदेश भिया चव्हाण, जे गोर सेना राष्ट्रीय अध्यक्ष छ, तमाम सेवेन भिया खांदोन खांदो लगाडन काम करा। आयवा दन घणे कनच आपणेन, आपणेन बी नायकी करेच, आपणेन बी राजपाट मळायच। एरे सारू मार भाइयो, तमाम सेवेन मळभरन काम करा। दुसर वात, हम बी जर चुकते हेणू, हमेन बी को, नाहीतर बी हम बोलन डगर जावाचा, बादेम लोक नाम बटोरो काढत, बादेम कच हाय नु वेगो, नु वेगो, नारे सारू करे, वर सारू किदे। भिया, तम आछो बी के, तम भला बी के, हम काई होटो जान तांडरी करलेन काई घर बेसाळे छेनी। तम आछो बी के तरी काम करेवाळ छा, भलाई के तरी काम करेवाळ छा, पण तम जर के दिने भिया, हाई काम चुकीरो छ, ऊपर समळ घाला, सेवेन बेसन ठरावा, काई अडचण छेनी। म हरेक तांडेम कूचु बा, हम जर चुकरे छा हमेन को, का तो बी हमेन मालम छ, तम जरी हमेन आछो के भला के तालुका छोडन कत्ती जावा छेनी। गोदडीर माई गचप सोयेर छ, हमेन मालम छ। हम रातन दाड़ी झगडरे छा, म 13 राज्य फरमेलो छु, हमेन मालम छ। रोज म 4-5 दन ती एवढी आमेलो छु, पोरी आगडेन मुकाबला मीटिंग लिदे, वदने म 2-3 दन एवढी छो रे भिया। हमार हानुच जत दन आतम गोतच घर, ओज याडी बाप, ओज भाई बेन करते हिंडरे छा। हमेन मालम, तमे हमेन आचोय के, भलाय के, तमार घरे माईच के सको छो, पण जाते सारू काम कर सकेनी। आज एक वात भिया म तो कती कूं छु, हम जर चुकीर काम कररे छे, कोई कच, वो हायनू कररे, तमारेम जर हिम्मत छे नी, तमारेम जर धमक छे, पण आचो काम तम बी भार कडी चाव जाता नी। घरेम बेठ रेन पच केरो कोनी आसो काम कररे, काई काम कररे, पण चुकीरो काम हम कररे छा, आचो काम तम बी करो, हम तमारे सोबत आव छा रे भियाव। एरे सारू हम बी ठरा निकळ पड़े छा रे भियाव, हम ठरा निकळ पड़े छा रे भियाव। जे सोबत आहे, ओन सोबत लेन जावाळ छा, जे खांदन खांदो दिय, ओन खांदन खांदो, जे आडो आयो, ओन फळ ताणी रे भियाव। पण ए गोरमाटी समाजेन अब मान, सन्मान, हक, अधिकार, स्वाभिमानेती लढे बगर शिकायवाळ छेनी। आणि ईज वात करे निकळ पड़े छा, कारण मार याडियो, मार भाईयो, भेनो, सगासेण गणगोतो, बोलेरी करी घणी वाते छ, म तमारो घणो टाइम लेलदो। मन काई कार्यक्रमेन बलाय ते कोनी, म सहज म घरे सामू जारो तो, म एवढी का तो मंठान जारो तो, सवार मार परभणी जिल्हार माई कार्यक्रम छ, हमार छिचारू फोन आवगो, भिया आतेन आतो तू डगर जा, म को ठीक छ बा, थाम जावा केताणी, वा सबेती, म काई बोले सारू आयो तो कोनी, म बोलेवाळ बी न र, छिचार कच भिया बोलो नी, बोलो नी, एरे सारू मार भाईयो, मारे सामती काई बोलतू बोलतू वाते काई बला आवगी हेणू, तमारो भाई सगासेण गणगोत दोस्त केन मन तमारे कोळेम घालियो, हायनू दर साल एक जागा आतेरो, भंडारो कररे छो, जगदंबा देवीर मूर्ति स्थापना किदे छो, मंगळवारे मंगळवार भोग लगाते रो, दारू व्यसन पुडी ती सावध रो, तमार बेटबेटान आग शिक्षणेम बढाव, आणि एक जाग आते रो, एक जाग बेसते रो। मार भाईयो, आज समाजेम तीन भाई तीजा, छिदी छिदी वेजा, एकेंचे भेजान कोही लुटन लेजा, ई वात चालरी छ। एक नानकीस वात केन थांबरो छु, ये दनियार माईन समाजेम काम कसो तराती चालस। तमेन येंडो कसे बणावत लोकान ध्यानेम रकाडो। जर लोक ठरा लिदे भिया तमेन येंडो बणायर छे नी, जो आपणे गोरमाटीन के मेले, गोरमाटीर काई खरो छ रे? हमार बी ना, गोरमाटीर काई खरो छ बडा? कती जान, गोरमाटीर काई खरो छ बडा? अशी वात आवच। हमेन कु केन लगे, एक तीन माटी विचार किदे, आपणेन के लागो, एके माटीन येंडोच बणायच के लागो। काई करे के लागो? ध्यानेम रकाडा के लागो, तुई बी उज वात केरो, मै उज वात कूं छूं, तुई उज वात केरो। तिन्ही कंती एकच वात आई चाय के लागो, 100% येंडो बणच के लागो। आणि दनियाम हायनूच काम चालच भेन काई भिया ध्यानेम रकाडो। तो एक माटीन येंडो बणायच कन ठरा लिदे। अब एक माटी तमार तांडे माईती छेळी येचन ली जावळ, छेळी पुस देन जायवाळ। तो एक माटी काई किदो, तांडेर भार जान हुबरगो, एक जको बरोबर आची वचा वत, वची वचा जान हुबरगो, या पर घाटे पर, आणि एक जको पुस देर भारती हुबरगो। पण ये तिन्हीन ठरा लिदे आपण सारखीच वात केरो, चालच के लागो। लगेच माटी छेळी लेन येचे सारू निकळो पुस देन, या आत हुबो जको माटी कस लगेच। अरे काई भिया कत जारो छी? छेळी येचेन जारो छी के लागो। आ काई येंडो के लागो काई तू, अरे तार हातेम कतरी छेनी के लागो रे। कतरी डोर लेन कत ली जारो छी के लागो, छोळणी पर के लागो। वोर हातेम छेळी र धेर, पण ई काई केरो ना, अरे कतरी छेनी के लागो, येंडो गेंडो हे जाईस। पछू छेळीवाळा कसा, काई पागल हेगोच काई के लागो बडा तू। अरे म घरती आयो छूं, म छेळी लेन आयो छूं, मन कतरीच काई केरो, ये छेळीवाळे नाटो मार मजाक कररो छ, करन वोन छोड दिनो, लगेच आंग गो। आंग बी घाटे पर एक माटी हुबो तो, हुई बी ठरा मेल तो, हायनूच वात केरो, येन कच कत जारोच भिया? म के लागो छेळी येचेन जारोच। आ काई पागल हे काई तू, कतरीन डोर लेन किम जारोच के लागो, छोड पर के लागो। माटी वोत 50% मरगो, दबच गो। साळो के लागो मन वोतही हायनू के लागेच के लागो, आणि आतही हायनू के, ही काई भान के लागो। पण वोन वाटो, साळो दोयेन मन मुद्दाम मार काईतरी मजाक वराड के लागो। पण वोन वाटो दीदी मन क्या मजाक वराडे के लागो। 50% वोत खलास गो। अरे म तो के लागो घरती छेळी लायो छूं, हायनू कु भानगडे के लागो। पछ के लागो, जायत के लागो, येंडू काई खरो छ के लागो, पुस देन जायच के लागो। लगेच पुस देर भारती एक माटी हुबो तो, ऊ लगेच कच, अरे काई भिया कत जारो छी? छेळी वेचेन। आ काई पागल मागल काई, फेक पर के लागो, छोडो छेळी के लागो, छोड पर के लागो। माटी जको छेळी छोड नाको। छेळी छोड नाको, ऊन काई के लागो कतरीच। तो केरो तात्पर्य काई भिया, तिन्हीन ठरा लिदे की येन येंडो बणायर छ, तो येंडो बणगो, छेळीन छोड नाको कतरीच करताणी, तो देशेम आपणेन हायनूच कररे छ। आणि समाजेम ई तरा चालरो, तम येंडे छो। गोरमाटीन काई कच, गोरमाटीन काई कच, गोरमाटीन काई कच, ध्यानेम रकाडो। अरे देशेर बाप तम हम गोरमाटी छा, ध्यानेम रकाडो रे भिया। देशेन पोसाळो गोरमाटी छा, ध्यानेम रकाडो। गोरमाटी आजे कालेरो छेनी, इसवीसन पूर्व 9000 वर्षेर आंगाडी छ। अब सेज वात केन छेनी, म बी कनाई भजन एखांदो आयो आत, आपण बी कार्यक्रम करिया, जना वाते सब किया का तो, म भजन बोल्यालो छेनी, का तो भियाने नामेले छ, वोनुरोज कार्यक्रम छ, वो असं बी ती वोनु भजनेर वोनुन मान मळी चाव। म कतरे आचो बोलतो किंवा कतरे भला बोलतो, जेर छ, वो ठरी चाव, मन केरते देर भजन बोलो, पण कोनी, वो असं बी ती म वाते मांड दिनो, करताणी मार भाई डबल केरो छु, मार संती काई आची भला वाते आघिणू, तमारो भाई सगासेण दोस्त केन तमारे खोळेम ले लियो, एकणा सवेन दोई हात उपर करेच आणि सेवाभायारो गजर करेच। सवेन। जेन दियाच जकोच उपर हात करेच भेन काई। जेन छे जको हेट रे देर छ। याडी काई भानगड, याडी हात छे तमेन? हा, कती कती भानगडी कीच भिया, दुसरे देवे धर्मेम जे डगर गे छ नी, वो आपणे देवेन मानरे कोनी। तांडे पडेम, तमार पुसदेम घणो छ मेहनत, आब आयेवाळ दनेम क्यूं। बोलो सेवालाल महाराज की, मर्यामा याडी की, रामराव महाराज की, वसंतराव नायक की, काशीनाथ नायक की। जय गोर, जय सेवालाल।